दोस्तों, तोहनी स्वागत हो हमारे वीडियो में। तो अभी हम आ रही पब्लिक प्लेस में, इसमें एटा हले ढेर आदमी, मगर अभी एको आदमी नजर नहीं पड़लो। तो हम तो अभी हम सबके कोयले बुल रहियो। तो चलो तोहनी सबके आज विशेष विशेष आदमी से मिलेबे और कोशिश करबै तोहनी खसेबे। तो हम कैमरामैन से अनुरोध करबै कि तोहनी सबके हमार आदमी से मिले थू कि कैमरामैन हमरा जोरे चलतै आ दौड़ कैमरामैन चलतै कैमरा। अरे कोने चले पागला ओने चल। ऐसा कि तोहनी बताइयो क्या मिलेबो आदमी से तोहनी के। तो देखो दूगो आदमी है जा एने आओ ए चाचा, एने आओ चाचा, एने आओ तो एने आवा। देखो दूगो चाचा के। कौन सी नाम है चाचा आपका? मेरा नाम हुआ मैला। अच्छा। और ये मेरा दोस्त कैला। अच्छा, कहाँ से पढ़ के आए हैं? हमारा दोस्त लंदन से पढ़ के आया, लंदन से अंग्रेजी बोलता है तना दन दना दन। अरे वाह, बोलिए चाचा अंग्रेजी। स्टोरी बेस्टरी पढ़ो केमिस्ट्री। चाचा हमरा घंटों ने को समझ में आवे, सुनते रहो दी। हमरा तो समझ में कुछ नहीं रहो। एक बार आप बोलो चाचा, सौची बोलो। स्टोरी बेस्टरी मारल चोट भोसड़ी। सोचो बा, एक बार आप बोलो। स्टोरी बेस्टरी मारल चोट भोसड़ी। यो यो हनी सिंगर। समझ में नहीं आया हमको।